जय श्री राम। भाभी जी का चाट लो। जी हाँ, एक टीजर एंगल म्यूजिक के ऑफिशियल चैनल पर आ चुकल बा। एक पोस्टर बहुत तेजी से वायरल होत रहे। असो के होली में पवन सिंह के एगो होली के गाना 32-36 लाख आ गई। भोजपुरी के कुछ ज्ञानी यूट्यूबर पवन सिंह के अश्लीलता के बाप तक बता दिले। पवन सिंह अश्लीलता के हद पार कर दिले। ऐसा एलिगेशन पवन सिंह पर लगावल गई। लेकिन खुशी के बात यही बा कि जोना चीज खतरा इंतजार आप लोग पवन सिंह से करी ना जा, जोन फ्लेवर खतरा बेसब्री से इंतजार करने जा पवन सिंह के गाना के, तो आप लोग से बता दी कि वो फ्लेवर यही गाना में आप लोग के मिले वाला बा। उ टेस्ट यही गाना में आप लोग के मिले वाला बा। बड़ी ही जबरदस्त वीडियो होखे वाला बा। असो के होली के सबसे बड़ा गाना अगर हम कहीं कि भाभी जी का चाट लो होखे वाला बा तो ये गलत ना हुई। जब ये गाना आई तो आप लोग एक बार जरूर याद करब जाके बड़का बिहरिया सही कहले रहे। ये गाना के लिखले बड़े निकी निहाल, एमे म्यूजिक बा प्रियांशु सिंह के और पवन सिंह के साथ में चांदनी सिंह दिखाई दी है आप लोग के। और बड़ी ही जबरदस्त कॉम्बिनेशन बा पूरा टीम के। जी हम म्यूजिक भी जबरदस्त बा, लिरिक्स भी जबरदस्त होखे वाला बा। एक कॉमेडी टाइप का, एक इंटरटेनिंग टाइप के ये गाना होखे वाला बा। बाकी आवाज पवन सिंह और शिवानी सिंह के बा। आप लोग जानते बानी जाके पवन सिंह और शिवानी सिंह की आवाज बड़ी ही मैच करत आटे। बाकी जो लोग सोचत रहे कि भाभी जी के चाट लो यानी फिर ये गाना अश्लील होखे वाला बा, वो लोग के मुंह पर बहुत बड़ा तमाचा बा। पहले आप लोग के थोड़ा सा टीजर दिखाई और लास्ट में एक और बात हम बतावे वाला बानी, तो पूरा वीडियो में बनल रह जा। पहले आप थोड़ा सा टीजर देख ली। लौकत नहीं थे और लौकत तो ढेर कुछ बा। आप टीजर देखनी हा, एमे शुरुए में पूछल जाता का भौजी का बेचतरू। भौजी कहतरी तोने लोग के दिखाई नहीं दे, तो कुछ गाना ऐसा के होखे वाला बा कि भाभी जी का चाट लो यानी चाट जौन सोचत रह सो कि हमनी के मौका मिले वाला बा, उ चाट नहीं, चाट छोला के दुकान बा भाभी जी के और उहे चाट के बात हो रहा बा। ये गाना के वीडियो क्वालिटी ही बहुत जबरदस्त बा, बड़ी खर्चा कर गई बा। ये गाना के वीडियो में पवन सिंह भी बड़ी स्मार्ट लागत रहे वीडियो में। बाकी अपन विचार हमरा कमेंट बॉक्स में जरूर रखब जा। और हम कहले रही कि लास्ट में एगो बात बताई, यानी एक खेसारी लाल यादव के सिनेमा आइल बा फरिश्ता, ओकर रिव्यू के लिए बनी कुछ समय के बाद या आज ही के समय में, आज ही के दिन में कुछ देर के बाद आप लोग के ओकर रिव्यू देखे के मिली। और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, चाहे फेसबुक पर देखा तनी चाहे यूट्यूब पर देखा तनी। बड़का बिहरिया के चैनल जरूर सब्सक्राइब, फेसबुक पर बनी तब पीयूष पेज के फॉलो जरूर कर ले।